प्रणाम। हमार नाम रवि शंकर है और हम एक बार फिर से हाजिर ही आप सबके सामने मगही सिनेमा के बारे में कुछ जानकारी लेकर के। पिछला वीडियो में हम मगही के पहला सिनेमा भैया के बारे में कुछ जानकारी आपके सामने रखलिए हल। इस बार तो सोचलिए हल कि दूसरा फिल्म मोरे मन मितवा के बारे में कुछ बतैबे, लेकिन अभी ओकरा रोक देलिए है, काहे कि भैया फिल्म के बारे में कुछ और जानकारी प्राप्त होले है, तो वो हम आप सबके बतावे ला चाहे हिए। हम पिछला वीडियो में बतेलिए हल कि भैया फिल्म 1961 में रिलीज होला है, लेकिन एक और जानकारी है जो बतवा है कि भैया फिल्म 1964 में रिलीज होला है। दो जानकारी है। एक तो नारायण प्रसाद करके एक इंजीनियर हथिन, पुणे में कार्यरत हथिन, बड़ा ही विद्वान आदमी हथिन। वो रशियन भाषा में भी डिप्लोमा ले ले हथिन, जर्मन भाषा में भी डिप्लोमा ले ले हथिन। नारायण प्रसाद जी के एक ब्लॉग है, जेकरा में वो जानकारी देते हथिन इस सिनेमा के बारे में कि ये 1964 में बनला है। फिर ये फिल्म के गाना भी रिलीज जो होला हल, ओकरो में जानकारी देल है 1964। ये फिल्म के गाना रिलीज कल गल सारे गामा। तो हमरा ई बात में थोड़ा सच्चाई लगा है, काहे कि दू दू जो है जानकारी है 64 के बारे में। और जब सिनेमा के गीत 64 में रिलीज होले, तो सिनेमा 1961 में काहे रिलीज होते? तो हमरा लगा कि 1964 के जो जानकारी है इस सिनेमा के रिलीज होवे के बारे में, वो ज़्यादा पुख्ता है। खैर, अब दूसरा जानकारी, वो वीडियो में बतैलिए कि गीतकार के पता न है, लेकिन गीतकार के पता चल गया है। ये फिल्म के गीतकार हथिन प्रेम धवन और फिर विंध्यवासिनी देवी के भी नाम आवे है। विंध्यवासिनी देवी के बारे में जाना हथिन, बिहार के बहुत बड़ी लोक सिंगर हथिन विंध्यवासिनी देवी, बहुत बड़ा नाम, अवार्डेड। तो वो मदद केलथिन और प्रेम धवन के मगही भाषा के जो पारंपरिक गीत होते, ओकरा मदद केलथिन हो। अब प्रेम धवन के बारे में बतावे ही, प्रेम धवन हिंदी सिनेमा के बहुत बड़ा नाम, बहुत बड़ा गीतकार। न सिर्फ गीतकार बल्कि संगीतकार भी हलथिन, नृत्य निर्देशक भी हलथिन, एक्टर भी हलथिन। उनकर गीत जो लिखल है, बहुत नामी नामी गीत है। काबुली वाला एक फिल्म हले, जेकरा में गाना हले, ऐ मेरे प्यारे वतन, ऐ मेरे प्यारे वतन, तुझ पे दिल कुर्बान, वो। फिर शहीद फिल्म जो मनोज कुमार के हले, ओकरा में मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। फिर सात हिंदुस्तानी एक फिल्म हले, जेकरा में गाना हले छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी। ये सब प्रेम धवन के लिखल गीत हले। तो प्रेम धवन ने बहुत बड़ा हिंदी सिनेमा के नाम हलथिन, जे ये फिल्म भैया से जुड़ल हलथिन। इतना ही ना, प्रेम धवन के 1970 में पद्मश्री अवार्ड भी मिल है और वो लाहौर में पढ़ा हलथिन साहिर लुधियानवी जी के साथ। साहिर लुधियानवी के बारे में कौन न जाना, इतना बड़ा गीतकार, शायर हिंदुस्तान का। तो ये और फिर वो जो इंद्र कुमार गुजराल पूर्व प्रधानमंत्री थे, वो उनके सीनियर थे उस कॉलेज में। तो ये इतना बड़ा बड़ा नाम इस सिनेमा से जुड़ा हुआ था। ये फिल्म के कहानी के बारे में तो बताइए के लिए हल कि जो फिल्म के डायरेक्टर हलथिन फनी मजुमदार, उनके स्टोरी हले, लेकिन पटकथा जो हले वो हले नवेंदु घोष के और संवाद जो हले ब्रज किशोर के हले। तो नवेंदु घोष भी सिनेमा के इतना बड़ा नाम, इतना बड़ा नाम कि मतलब उनको लोग कहते हैं कि फादर ऑफ स्क्रीन प्ले, पटकथा के पिता इंडियन सिनेमा के, इस तरीके से उनको संबोधित किया जाता है। ये अभी कुछ दिन पहले 2017 में उनकर जन्म शताब्दी वर्ष मनावल गेल हल। 1917 में उनकर जन्म होल ढाका में, उस समय अंग्रेजी राज हले। नवेंदु घोष के लिखल महत्वपूर्ण फिल्म में से देवदास, विमल राय वाली, जिसमें अभिनय केलथिन हल दिलीप कुमार, फिर बंदिनी, फिर तीसरी कसम, फिर अभिमान अमिताभ बच्चन वाली, ये सब प्रमुख फिल्म है। ऐसा बहुत सारा फिल्म में वो काम केलथिन हल। बहुत बड़ा नाम नवेंदु घोष। तो हम ये कहला चाहे ही कि इतना बड़ा बड़ा नाम इस सिनेमा से जुड़ल है। ये फिल्म के कहानी दो भाई के ऊपर केंद्रित है, दो सौतेला भाई। बड़ भाई गांव में रहा है और छोट भाई मुंबई में पढ़ा है। बड़ भाई के गांव के एक लड़की से प्यार हो जाए। छोट भाई जब शहर से पढ़ के गांव में लौटा है तो उहे लड़की से एकरो प्यार हो जाए। जब ये बात बड़ भाई के पता चला है तो वो त्याग कर रहे, छोट भाई के वो लड़की के साथ शादी करा दे है। लेकिन शादी के कुछ दिन बाद देखा है कि छोट भाई के दूसर लड़की के साथ भी अफेयर चल रहा है, रिश्ता चल रहा है। ये बात बड़ भाई के पसंद ना आवा है। दोनों के बीच झगड़ा हुआ है। झगड़ा करके छोट भाई शहर भाग जाए। छोट भाई कैसे बिगड़ा है, फिर कैसे संभला है बड़ भाई के मदद से, यही कहानी भैया फिल्म में है। एक बात और, बीणा सिनेमा हॉल पटना, जो कि पटना जंक्शन के पास है, ऊ में ई सिनेमा लगला है। तो ई हलै पहला मगही फिल्म भैया के कहानी। हम फिर दूसरा मगही फिल्म मोरे मन मितवा के कहानी लेके आप सबके सामने अबै। तब तक इजाज़त देते, प्रणाम।